सुर लहरी। हेॾो ऊंचो पहाड़ कंहिं ढकियो आहे संदसि उघाड़प खे वणनि जे वेस सां। ऐं छो कारनि बादलनि छठी खणी ठाही आहे पहाड़ मथां। शायदि इन करे जो पहाड़ीअ तोखे ऐं मूंखे गोद में खणी विहारियो आहे। ऐं गीत आहिनि जे गूंजनि पिया कंहिं सदा बहार कमल कंठ मझां। पराॾो आहे ॾिसाउनि में सुरनि जो को भंडार आहे। सुर जे थी पिया आहिनि चांदीअ रंग पारो। लॻे थो इन चिमकंदड़ पारे जो कोई भरपूर झरणो पियो वहे। ऐं मन कीअं पियो चुपचाप उन वहक सां वहंदो वञे। हेठि वादियुनि में थिरकंदड़ पारे जो सरोवर ठही पियो आहे। सारा ई तल तरायूं भरिजी पिया आहिनि सुर लहरीअ सां।